روحانی نیٹ ورک کو ضرور سبسکرائب کریں اور گھنٹے والے بٹن کو بھی دبا دیں۔ اللہ صبر کرنے والوں کو بے حساب اجر عطا کرتا ہے۔ آج ایک بھائی پریشان ہے تو دوسرا اس کا عیب لے کے محلے میں پھیلاتا ہے، محلے میں 10-20 لوگوں کو اس کا عیب بتاتا ہے اور اس کو بدنام کرتا ہے۔ دیکھو میرے داہنے جانب ہندوستان کا عظیم شاعر ندیم فیضی بیٹھا ہوا ہے۔ کچھ دنوں پہلے آپ نے واٹس ایپ اور ٹویٹر اور فیس بک میں بہت سے اشتہار پوسٹر دیکھے ہوں گے۔ کیا تھا؟ ندیم فیضی سے چھوٹی سی ایک غلطی، ایک خطا ہوئی تھی، مگر جو خطا پہ اکڑتا ہے وہ سزاوار ہوتا ہے، جو خطا پہ نادم ہوتا ہے اللہ سے توبہ مانگتا ہے، اللہ اس کی توبہ کو قبول فرماتا ہے۔ اللہ کے رسول فرماتے ہیں، قرآن کہتا ہے وَمَن لَّمْ يَتُبْ فَأُولَٰئِكَ هُمُ الظَّالِمُونَ، جس نے توبہ نہیں کیا وہ ظالم ہو گیا۔ کس نے کہا؟ قرآن نے کہا وَمَن لَّمْ يَتُبْ فَأُولَٰئِكَ هُمُ الظَّالِمُونَ، جس نے توبہ نہیں کیا وہ ظالم ہو گیا۔ مگر اس بچے نے توبہ کیا، بولو نا سبحان اللہ۔ قرآن کہتا ہے جس نے توبہ نہیں کیا وہ ظالم ہو گیا۔ ندیم نے سرعام توبہ کیا، استغفر اللہ پڑھا، آنکھوں میں پانی لا کر گڑ گڑا کر اللہ کی بارگاہ میں عریضہ کیا، پوری دنیا نے دیکھا۔ قرآن کہتا ہے جس نے توبہ نہیں کیا وہ ظالم ہوا، اس نے توبہ کر لیا، اس کا مطلب یہ ظالم نہیں ہوا، ظالم نہیں ہوا۔ اور ظالم وہ ہوا جس نے اس کے توبہ کے بعد اس کے عیب کو دنیا کے سامنے رکھا، لوگوں کو بار لوگوں کو فورس کیا، یہ لو، یہ دیکھو، یہ پڑھو، یہ دیکھو، یہ پڑھو۔ ارے جب ایک آدمی توبہ کر کے اپنے آپ کو اپنے خدا کی بارگاہ میں پیش کر چکا ہے تو کون ہوتا ہے؟ حضرت حسن بصری فرماتے ہیں دوسروں کا عیب ڈھونڈنے سے پہلے اپنے آپ کو دیکھ لے، تو اپنے عیب کو دیکھے گا، تجھے دوسروں کی برائی نظر نہیں آئے۔ بہت اچھے، بہت اچھے، واہ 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 کون فرماتے ہیں؟ واہ واہ۔ حسن بصری فرماتے ہیں جتنا وقت دوسروں کا عیب ڈھونڈنے میں لگاتا ہے، دوسروں کی برائی ڈھونڈنے میں صرف کرتا ہے، اتنا ٹائم اپنی غلطیوں کو دیکھ لے، تجھے اپنی غلطی سے فرصت نہیں ملے گی، تو دوسروں کا عیب کیا خواب ڈھونڈے گا۔ اے میرے دوستو، وہ لوگ کان کھول کر سن لیں، اگر یہ تقریر ریکارڈ ہو رہی ہے اسے سوشل سائٹ پہ ڈالیے گا اور ان لوگوں کی آنکھوں کے سامنے اس کو پیش کیجئے گا جو عقل کے اندھے ہیں، وہ جان جائیں گے کہ آدمی جب توبہ کر لیتا ہے وہ خالص ہو جاتا ہے، ستھرا ہو جاتا ہے۔ کیا فرمایا نبی نے؟ جب آدمی شرم اور ندامت کی آنکھوں کو لے کر اللہ کی بارگاہ میں سچے دل سے توبہ مانگتا ہے، اللہ اسے گناہوں سے ایسا پاک کر دیتا ہے جیسا کہ آج ہی وہ اپنی ماں کے پیٹ سے پیدا ہو گیا۔ بہت اچھے، بہت اچھے، واہ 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 واہ، زندہ۔ جیسا کہ آج ہی اپنی ماں کے پیٹ سے پیدا ہو گیا۔ کون؟ جو سچے دل سے توبہ مانگتا ہے۔ تو کون ہوتا ہے دوسروں کا عیب ڈھونڈنے والا؟ اور دوسروں کا عیب مت ڈھونڈنا۔ امام اعظم ابو حنیفہ ہے، کوفہ کے وضو خانے میں وضو کر رہے ہیں، توجہ سے سنو۔ ایک آدمی آیا، کلی کیا، اس کی کلی کا پانی جو گر رہا تھا امام اعظم نے دیکھ لیا، اس کلی کے پانی کے ذریعہ یہ کشف والی نگاہ تھی، یہ کرامت والی نگاہ تھی، کلی کے پانی سے اس کے عیب جھڑ رہے تھے۔ امام اعظم نے اس سے کہا اے انسان، ماں باپ کی نافرمانی کیوں کرتا ہے؟ اس نے کہا آپ کو کیسے پتا؟ امام اعظم نے فرمایا تیری کلی سے جو پانی گر رہا ہے اس میں جو جراثیم گر رہے ہیں وہ گواہی دے رہے ہیں تو اپنے والدین کا نافرمان ہے، جلدی سے توبہ کر لے۔ امام اعظم نے اتنا کہا، وہ آدمی وہیں پر توبہ کیا، وہ سبحان اللہ۔ وہ گیا، دوسرا آدمی آیا، جیسے ہی اس نے کلی کیا امام اعظم نے اس کی کلی کے پانی کو دیکھا اور اس سے کہا اے انسان، دوسروں کو کیوں ٹھگتا ہے؟ دوسروں کو کیوں ٹوپی پہناتا ہے؟ کیوں 420 کرتا ہے؟ کیوں چیٹنگ کرتا ہے؟ کیوں فراڈ کرتا ہے؟ کیوں لوگوں کو دھوکہ دیتا ہے؟ 2 نمبر کا مال مت کما، حلال روزی کما۔ قرآن کہتا ہے کلوا من طیبات ما رزقناکم، اللہ نے جو حلال رکھا ہے اسی کو کھاؤ۔ جب امام اعظم نے اتنا کہا وہ کہتا ہے آپ کو کیسے معلوم؟ امام اعظم فرماتے ہیں تو نے جو کلی کیا ہے نا، تیرے منہ سے جو پانی کے قطرے زمین پہ جا رہے ہیں اس میں جو جراثیم پائے جاتے ہیں انہوں نے مجھے بتایا ہے کہ تو لوگوں کو ٹھگتا ہے، بے وقوف بناتا ہے، پبلک کو ستاتا ہے، پبلک کے ساتھ چیٹنگ کرتا ہے، 2 نمبری کرتا ہے، جلدی سے توبہ کر لے۔ فوراً اس نے توبہ کر لیا۔ تیسرا آدمی آیا، جیسے ہی اس نے کلی کیا ہے امام اعظم نے دیکھ لیا ہے اور کہا اے انسان، تو شراب کیوں پیتا ہے؟ اللہ کے رسول نے شراب کو حرام کہا ہے، حرام کہا ہے نا۔
शराबी नहीं होता है? नहीं नहीं, मुसलमान शराबी नहीं होता, मुसलमान क्या होता है? नमाजी होता है। बोलो ना सुभान अल्लाह। इस जुमले पे सुभान अल्लाह आप नहीं बोलते, मुझे मालूम है, क्योंकि आप नमाज पढ़ते नहीं, नमाज पढ़ते ही नहीं बोलेंगे। कह देखिए मेरे पास वक्त नहीं है, वरना मैं तकरीर कम तबलीग ज्यादा करता हूँ, मगर आज हमारे पास वक्त कम है। आज नदीम भाई भी सुपर हिट चल रहे हैं, मुझे कुछ खुलासा करना था, बात आ गई तो मैं बता रहा हूँ। ऐसा नहीं कि मैं सोच के आया हूँ यही बोलूंगा। नदीम मियाँ बैठे थे, मौका माहौल जो चल रहा है, आपके दिमाग को थोड़ा सा मैं साफ करना चाहता हूँ। एकदम सही। देखिए हमारे बड़े भाई हैं, ताई इन्होंने कर दी है माशाल्लाह। शराब मत पीना, समझ रहे हैं? इमाम आजम ने देखा उसके मुंह से कुल्ली में शराब के जरासीम जा रहे हैं। आपने कहा कौन? इमाम आजम। जोर से बोलो सुभान अल्लाह। इमाम आजम वो है जिनकी तकलीद में हम और इमाम हनीफ 4 बाग़े इमामत पे लाखों सलाम। क्या कहा? शाफई, मालिक, अहमद, इमाम हनीफ 4 बाग़े इमामत पे लाखों सलाम। क्या कहा? शराब पीना छोड़ दे, जल्दी से तौबा कर ले। उसने फौरन तौबा कर लिया। अब इमाम आजम घर को आए हैं, तवज्जो से सुनो, असली पॉइंट यहाँ पे है, तवज्जो से सुनो। अब इमाम आजम घर पे आए हैं, तो घर में आए हैं तो इनको बहुत अपने अंदर बड़ा गम और बड़ी रंजीदगी का माहौल बना है इनके दिल में। अपने आप में अफसोस किया है कि या अल्लाह, मैं दूसरों का ऐब देख लेता हूँ, दूसरों की बुराई देख लेता हूँ, उनके मुंह के सामने कह देता हूँ, कहीं उनको बुरा लगता होगा, पता नहीं कैसा लगता होगा। ऐसा ऐसा दिल में ख्याल आया, अपने मौला से दुआ किया, परवरदिगार ये जो मैं दूसरों के ऐबों को आंख से देख लेता हूँ, मौला ये ताकत मेरी मुझसे वापस ले ले। जोर से बोलो सुभान अल्लाह। क्या कहा मौला? ये जो दूसरों के उयूब को, दूसरों के नक्स को, नुकसान को, ऐबों को मैं अपनी आंखों से देख लेता हूँ, मौला मैं उनके सामने उनको बोल देता हूँ। हो सकता है मेरी वजह से उनके दिल को तकलीफ हो गई हो, मौला मैं तो ऐसे ही लोगों की हिदायत करता हूँ, करता रहूंगा, मगर ये वाली करामत, ये वाला कश्फ मुझसे वापस ले ले। इमाम आजम की दुआ कबूल हो गई। यानी पता क्या चला? इमाम आजम को ये आदत पसंद नहीं है कि दूसरों का ऐब दूसरों के पास चला जाए। किसी का ऐब, किसी की बुराई खुल जाए, मुआशरे तक पहुंच जाए, इमाम आजम को पसंद नहीं है। इसलिए अपनी वाली उस कश्फ को, अपने खुदा को वापस कर दिया। जब वक्त के इमाम इस आदत को पसंद नहीं करते, तो आज का टोपी वाला मौलवी क्या समझता है अपने आप को? क्या समझता है अपने आप को? किसी के ऊपर उंगली उठाने से पहले 10 मर्तबा सोच ले। अरे गलती कौन नहीं करता? हर इंसान गलती करता है, कोई छोटी करता है, कोई बड़ी करता है, मगर गलतियां हमारी क्या है? कुछ नहीं है। हमारी गलतियां एक माचिस की तीली है और अल्लाह का करम समंदर की मौजें हैं। वाह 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 वाह, जिंदाबाद। हमारी गलतियां एक माचिस की तीली है और अल्लाह की मेहरबानी समंदर की मौजें हैं, समंदर की दुनियानियां हैं। मेरे दोस्तों, जो माहौल बना था व्हाट्सएप पे, सोशल साइट पे कि ऐसा हो गया वैसा हो गया, इनको स्टेज पे ना बुलाया जाए। अहले सुन्नत के शायर हैं, अहले सुन्नत के नात खां हैं और ऐसा करते हैं वैसा करते हैं। ऐ मेरे दोस्तों, ऐब है, चाहे बुराई हो चाहे कुछ भी हो, गलती है, मगर आदमी के दिल को ठेस लगी है, आदमी को एहसास हुआ है, उसने अपने तौबा मौला से तौबा मांग लिया है। हमें अधिकार नहीं है 2 जुमला बोलने का, क्योंकि हम भी बंदे हैं, कभी हमसे भी गलती होती है। और नबी फरमाते हैं, जो अपने मोमिन भाई के किसी ऐब को दुनिया में छुपा देता है, अल्लाह उसके ऐब को क़यामत के दिन छुपा दिया। अपने मोमिन भाई के किसी ऐब को तुम दुनिया में छुपा दो, अल्लाह तुम्हारे उयूब को क़यामत में छुपा देगा। मेरे दोस्तों, हमें किसने इख्तियार दे दिया? शेख सादी शिराजी अलैहि रहमा अपने बचपन की बात बताते हैं। कौन? शेख सादी शिराजी फरमाते हैं, मैं बचपन में छोटा था। तवज्जो से सुनो, 2 मिनट आखिरी बात, तवज्जो से सुनो, पहले बोलो सुभान अल्लाह। शेख सादी अलैहि रहमा फरमाते हैं, मैं बचपने में छोटा था और मेरे अब्बा बड़े इबादत गुजार आबिद शब जिंदादार थे। शेख सादी फरमाते, एक रात मेरे अब्बा कुरान पाक पढ़ रहे हैं, मैं उनके बगल में बैठ के कुरान पाक पढ़ रहा हूँ। जोर से बोलो सुभान अल्लाह। कैसे लोग थे उस जमाने के? बाप भी रात को जाग के कुरान पढ़ रहा है,
छोटा बच्चा भी बाप के साथ मिलके रात जाके कुरान पढ़ रहा है। शेख सादी अलैहि रहमा फरमाते हैं दोनों के दोनों कुरान पढ़ रहे थे, दोनों के दोनों कुरान पढ़ रहे थे। रात का बहुत हिस्सा गुजर चुका था। शेख सादी फरमाते हैं मैं छोटा था और हमारे बगल में कुछ लोग सो रहे थे, कुछ लोग सो रहे थे। शेख सादी फरमाते हैं मैं कुरान पढ़ते पढ़ते अपने अब्बा से कह उठा, मैंने कहा अब्बा जान देखिए हम लोग रात जागकर कुरान पढ़ रहे हैं मगर ये कैसे लोग हैं जो सो रहे हैं। क्या कहा अब्बा जान, इसका जुमले पे तवज्जो रखिएगा। शेख सादी छोटे हैं अपने अब्बा से जो बगल में कुरान पढ़ रहे, कहते अब्बा जान देखिए हम दोनों रात जागकर कुरान पढ़ रहे हैं मगर ये कैसे लोग हैं जो रात जागे नहीं सो रहे हैं, नींद उड़ा रहे हैं। तो शेख सादी अलैहि रहमा के अब्बा भी कोई मामूली नहीं थे, अल्लाह के बरगुज़ीदा वली थे। बोलो ना सुभान अल्लाह। अपने बेटे से कहते हैं बेटा कुरान बंद कर दे, तू भी चला जा सोने के लिए। जोर से बोलो सुभान अल्लाह। अच्छा बताइए जुमला कौन सा बुरा जुमला था? इस जुमले में खराबी क्या थी? बच्चे ने यही तो कहा था अब्बा जान देखो हम दोनों मिलके कुरान पढ़ रहे हैं, रात जाग रहे हैं और हमारे बगल वाले लोग सो रहे हैं, नींद उड़ा रहे हैं। कौन सा गलत जुमला? सही तो था, सही था ना, सही था ना। मगर उनके अब्बा ने कहा कुरान बंद कर दे, जाके सो जा। क्यों? क्योंकि उनके अब्बा ने बताया बेटा तू कुरान तो पढ़ रहा है, काम अच्छा कर रहा है मगर दूसरों का ऐब ढूंढ रहा है। जोर से बोलो सुभान अल्लाह। दूसरों का ऐब ढूंढ रहा है। तेरा कुरान पढ़ना काम बनाएगा, तू कुरान को पढ़ तो दिल में रहमान को बसा के पढ़ ले। दूसरों का ऐब ढूंढ के कुरान पढ़ेगा, पढ़ना काम ना आएगा। किसने कहा? शेख सादी के अब्बा ने कहा। अब बताएं जो दूसरों का ऐब ढूंढकर कुरान की तालीम देते हैं, मदरसों में पढ़ाते हैं, जलसों में तकरीर करते हैं, अरे ऐब ढूंढना अच्छी बात नहीं है। अल्लाह सत्तारुल उयूब है, अल्लाह अपने बंदों के ऐब को छुपाता है। तुम भी अपने मोमिन भाई के ऐब को छुपा लो, तुम्हारा मोमिन भाई तुमसे राजी रहेगा, तुम्हारे रसूल तुमसे राजी रहेगा। समझ रहे हैं? मोमिन मोमिन का दुख न समझेगा कौन समझेगा? मोमिन मोमिन का दर्द न समझेगा कौन समझेगा? मोमिन मोमिन के दुख तकलीफ परेशानी में खड़ा ना होगा तो कौन होगा? मौला अली शेर खुदा खिलाफत के दौर में है, जब इनकी खिलाफत का जमाना था, मदीना शरीफ के गवर्नर थे, तो अली शेर खुदा के कांधे पे बहुत पुराना पोसीदा फटा हुआ कंबल था जिसमें कई जगह पैबंद लगे हुए थे। इतना कमजोर हो गया था कि पकड़ के मोड़ दो तो कागज बन जाए। हजरत अली के खादिम ने कहा ऐ मेरे आका अली शेर खुदा मदीना के गवर्नर हो, हाँ तुम्हारा दबदबा है, तुम्हारा सिंहासन है, मगर ये फटा पुराना पोसीदा चादर कब तक अपने कांधे पे लगा के रखिएगा? इसको रिजेक्ट करिए, कोई अच्छी सी चादर मंगवाइए, कोई अच्छा सा कंबल मंगवाइए। कब तक ये फटा पुराना कंबल अपने साथ रखिएगा? मौला अली का जवाब सुनो दोस्तों। अली शेर खुदा फरमाते हैं ऐ मेरे खादिम सुन ले, अली जब तक हयात से